खोल मेरी मार बारणै, नहीं छह की छह इसका भीतर मैं ठोक दूंगी। बाबू, खोल दे, नहीं तो मार देगी मन्नै। जै तू तेरा छोरा खातर सब कुछ कर सकै है ना। पर अपनी बेटी तै मन्नै बहुत बढ़िया संस्कार दे राखे हैं। रिश्तेदारी तो बणन आली है, जब तू बीच में डट जाएगा। तो कौन था वो? मन्नै बता, मैं बनाऊंगी उसनै एंडी। तू तो आगी ठा कै मुंह नै नुए। चल, कोनी चाल्या जाता। यो ऑटो वाला भी देख ना, आगे नै कोनी लेके आया ऑटो नै। उरै ती तो तेरे पै चाल्या ना जांदा माँ, अर तू उड़ै दिहाड़ी पै बड़ी चली जा है। तेरे तै कितनी बारी कह ली ना, संगो तो आराम कर लिया कर, पर नहीं। बेटी, ना कमाऊंगी तो घर किस तरह चलेगा? तेरे घर की चिंता हो रही है माँ, तू खुद के बारे में भी सोच ले। बेटी, मैं तो अपणा आप नै भूली बैठी हूँ। मन्नै नू बेरा है, मेरे दो दो बेटी है अर तेरा रिश्ता कर राख्या है, तेरा ब्याह भी तो करणा है। चाल तू, 24 घंटे बस ब्याह ब्याह की चिंता राखी जा है। अर मन्नै तेरे ती कही थी, मैं कित्ते कोन जाऊं तन्नै छोड़ के, तू भी मानदी कोन्या मेरी। तू तो हो रही है बावली, बेटी तो राजा के भी कोनी रही, अर मेरी तो औकात के है, नू बता, तेरा बाबू सिर पे है कोनी, ना तेरा भाई। ओए वाह! ओए! उठ! ओए रे! तेरा दिमाग खराब हो रहा है, देख के ना चला सकता, आँख ले रहा पटने। आए। गलती होगी जी, माफ कर दिए। कोई बात ना बेटा। के कोई बात ना माँ, जे तेरे चोट लाग जांदी, फिर के करदे? बेटा, के बात होगी? छोड़ दे ना, नू किस किस तै लड़ाई ली होगी मोल। कोई बात कोनी जी, जे ज्यादा चोट लागी तो चलो हॉस्पिटल में। बस, बस, रहन दे, अपनी रहमदारी ना अपणे धोरै राख। मन्नै के जानबूझ के मारी जी? बेटा, तो देख के कोन चला सकदे के? थारा बाप की सड़क कोनी यार, ना थमनै मोल ले राखी। इसा कौन आदमी है जो अपना साधन तुड़वा के राजी रहे है? मेरी तो बाइक टूटी है। बाइक तो संभर जाएगी, अर जब मेरी माँ के किमे हो जांदा, ले देंदे मेरे खातर दूसरी माँ। मन्नै गलती मांग तो ली जी, मन्नै जानबूझ के थोड़ी ना करा है। मधु, कोई बात ना बेटा, बालक सै यो भी, बैलेंस बिगड़ गया होगा। ले चप्पल दे। ले आंटी। ले हाँ, आवारागर्दी करदे, लफंडर किते के। अरे भाई, ध्यान तै चलाया कर बाइक, के बेरा के हो जा। चल, चोट तो नहीं लागी तेरे घणी? ना, थोड़ा गोड्डा पे लागी है बस। करम भी आगे तागे चालण लाग रहे हैं। अरे तू पहले भी क्यां तै बोल्या करे, तन्नै नू बेरा है, अपणे ऊपर कोई सै कोनी। बेटा, आपां के कर सकां हां? आपां तीनों जणी हां बस घर में। अच्छी बात कोनी है, सोच समझ के बोल्या कर। देख ले, किवाड़ खुले पड़े हैं, नू कही थी बंद राखिए इन्नै। माँ, क्या हो गया? अर नू क्यों चालण लाग रही है? के चालण लाग रही है? था कोई बेदिमाग का गधा, ठोक गया बाइक अर माँ के पां कै लागी चोट। नू क्यूकर ठोक गया? अर माँ देख के कोनी चाल सके थी? माँ नै के कहा है? देख के तो उसनै चालना चाहिए था। साधन वो ले रहा था, हम ले रहे थे, हम तो नॉर्मल आवां थे। तो फिर उसकै पाड़ के क्यों ना आई आच्छे? जरूरी था वो छोड़ना? अच्छा, बस लड़ाई कर ल्यो, थमनै यो ही काम आवे है। तो माँ, लड़ाई क्यों ना कर ले? बता, जब तू ढंग तै चालण लाग रही थी तो उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी कि वो मार गया? देखा ना सविता, पहले माँ की आसंग ना थी, ऊपर तै चोट लाग गई। तो कौन था वो? मन्नै बता, मैं बनाऊंगी उसनै एंडी। तू तो आगी ठा कै मुंह नै नुए, तन्नै शर्म नहीं आई? उकै पाड़ नहीं सके थी दो चार? उरै का ना था वो, और किते का लागा था मन्नै तो। माँ नै ना धमकाण दिया। ए लाडो, हाथ जोड़ूं हूँ, ना बोल्या करो किमे। माँ। हमनै ना बेरा दुनिया किसी है। हमनै सारा बेरा दुनिया किसी है, अर वो तो शुक्र मान घणी ना लागी, जे घणी लाग जाए तो। तन्नै तो इस बात का बेरा ना, तेरे सिवा म्हारा कोई ना है, जे तेरे कुछ हो जाता तो। जे थम नुए रहोगे ना, तो मैं टाइम तै पहले मर जांगी। हाँ। किसी बात करण लाग रही है तू? नुए सोचा है कि तेरी दोनों बेटी माटी में रुल जा? तो देख लो थम, इस तरह ना करया करो। ले हर किसे तै अपणा भिड़ बैठो हो थम, मैं क्यूकर संभालूंगी, नू बता। चल ठीक सै, तो चिंता ना करो, तो कोनी भिड़ां किसे का। अरे माँ, तेरे खातर तो ना हम किसे की जान ले भी सकां। ले, उरे नै हो ले। तेरे फोन में मैसेज आया के? 8 तारीख हो ली, पेंशन ना आई है। ना, तमने क्यां की चिंता कोनी, उरे आके बैठ जा। यो इतना लंडा बांध दिया मेरी जान ने। थोड़ा काम करना पड़ जाए, तेरा जोर पड़ जाए सै। क्यों? डांगर देख लो कितने सै, थोड़ा बहुत हाथ बंडवा दिया करो। अच्छा, बेच दूं फिर सारयां ने? बेच दे, एक गां राख लो बस। तू हांडेगी फिर डोली ठाए पड़ोस में। क्यों, गां दूध ना देगी? देवे तो गी दूध, पर तेरे लाल तो ना पीवे, उन्हें तो भैंस का दूध बढ़िया लागे है। इसा दूध अच्छा लागे नी लालां ने, तो भैंसां करवाया करो, मेरे ते ना हो, गोड्डां में दर्द सै। एक घर का डांगरां का काम सै बस, तेरे उसे में जोर पड़ जा है। एक काम कर ना, तू मेरे आले काम कर लिया कर सारे, खेतां ने संभाल लिया कर, फिर बेरा पाट जाएगी तेरे। खेत का भी करके आऊं सूं, और सुणे, खल सामड़ रही सै। मनोज रे। मनोज, आगे बेटा। कित जा रहा था? हाँ बेटा, क्या हो गया? हैं? नू भुंडा भुंडा मुंह क्यों कर रहा है? हाँ बेटा। बोलेगा किमे? किमे कोनी होया। ना, ना बता बेटा मन्ने, किसे ने किमे कह तो नहीं दी? किमे कोनी होया। के है रे? बेटा। नू किस तरह हो रहा है? बेरा ना भुंडा मुंह कर रहा, किसे लड़ाई कर आया अक बेरा ए ना। किसी बात करण लाग रही है? लड़ाई कित कर आई हो? इसते सीधा बालक तो गाम में भी कोन्या। सोचूं थी मैं भी न्यू स्याणा, पर आजकल किसी का भरोसा कोनी। भरोसा तन्ने ना होगा, मन्ने अपनी औलाद पे पूरा भरोसा सै। अर मोटरसाइकिल ना देखी, पैदल पैदल हो रहा था। बेरा ना किते खड़ी कर आया, राम जाणे, इसे ने बूझो। कोई सा यार दोस्त मांग ले गया होगा। हाँ। इसते नाटी तो जा ना किसे ते। इस मुंह तो इसते ना नाट्या जा। प्रदीप कित जा रहा है? प्रदीप का भी ना बेरा, किस साइड जा रहा है। तन्ने क्या चीज का बेरा रह सके? मैं तो इन डांगरां में लाग रही सूं, आप उरे न थे। कित था मैं? तड़के का तो खेत में लिकड़ के जा रहा था। फिर आए तो सो पाछे, और मैं उरे लाग रही, पहले तो गोबर गेरया, चाट चढ़ाई, दूध काढ़ के ना आराम टेक्या, और ये कई डोलू आली आगी, लासी घाल दे, लासी घाल दे। मेरे तो न्यू ही टाइम खराब हो जा, काम में ना करण दे। इन बालकां का ध्यान रख्या कर, तेरे तो कई बै कह रखी सै। पड़ोस भी राखणा पड़े सै, लासी नाटगी ने उदने ओडड़ मुंह कर लेंगी। तन्ने तो पड़ोसी चाहिए, घर का तो तन्ने कोई चाहिए कोन्या। हाँ, घर के कोन चाहिए। अर उस रामफल तै बात करी के प्रदीप के रिश्ते की? मन्ने तो को करी ना, ताम कर लियो, मन जानी आप कर लेंगे, फिर नू कहोगा तन्ने इसी बात कर ली, नू कर ली, गोत कोन लिखाए, फलाण कोनी, ताम कर लियो। ये भाई तेरा लागे है, तन्ने ज्ञान कोनी के सारी चीजां की? तू ये बात कर सके कि मैं करता बढ़िया लागूंगा। बूझ तो मैं लूंगी, नू कहेंगे जीजा के मुंह में गुड़ की डली आ रही सै के, वो नहीं पूछ सकता। तन्ने अच्छी ढाला बेरा है मेरी उस गेल किसी बणे सै, अपणे काम अपणे आप करया करो। गरज ने तो गधा भी बाप बनाणा पड़े सै। या बात कती सही कहण लाग रही है, जब तू पल्ले लगा ली मन्ने अपणे। मेरी किस्मत अच्छी थी, मन्ने इसा आदमी मिल्या। मेरी तो बढ़िया ना थी। ये बात तो मारे जागी, दो कप चा बना ल्याओगी। ठीक सै, कम मीठे की बनाऊं कि किसी पियोगे? तेरा जी करे उसी बना ले, मेरे के शुगर हो रही सै। ठीक सै, भगवान हो भी नहीं तेरे शुगर, क्यों हो, हमने के काले चावल राखे। 24 घंटा बकवाद मारे जा सै। टूम भी करवा के धर दी, तिल भी हो जाएंगे, बाकी और सामान तो रह गया है इसमें, और पैसे भी खत्म हो गए यार। माँ, तेरे ते किसने कही थी काम करण की? पहले ही तेरे पैर में चोट लाग रही है, खड़ी हो चल। ये तो कोई बात कोनी, यो साफ हो जाता, देख कितना डंगा जाम रहा हो रहा है। तो यो साफ करण खातर हम हैं ना, हम आप कर लेंगे, तू आराम कर ले, चल। कितना काम करोगे थम, सारा दिन लागी रहो हो। तो फिर क्या हो गया, अपना ही तो काम करां हां, कोई पड़ोसियां का तो ना करते। हाँ बेटी, समझूं हूँ मैं, थम सारा काम करो हो। अगर तेरा बाबू जिंदा होंदा तो थमने दिक्कत ही ना होती। देख न, राम जी ने टाइम तै पहले ही ठा लिए। तो माँ, सारी हाण इसी बात ना करया करे। अर के बात होगी, होणी ने कोई ना टाल सकता। अर के बात? समझूं। बात के हो थी, इब सामान पड़ा है, लेके आणा है मधु खातर। फ्रिज भी है, मशीन भी है, सब किमे पड़ा है। ओहो माँ, ये तो खामखाई की चिंता कर रही है तू। तू कोन जानती के मेरे जीजा ने? देख, सगाई करण आए थे जब भी नाट के गए थे, अक हमने कुछ कोन चाहिए, बस सूखी छोरी चाहिए। तो क्यों भड़क ले रही है? बेटी, यो तो उनका बड़प्पन है, अर तन्ने कोनी बेरा, जब कोई कमी रहगी ना, तो काल ने छोरे ने बात सुणन ने मिलेंगी। अर मैं नू ना चाहती कि मधु ने थोड़ा सा भी दुख हो। माँ, इसी कोई बात कोनी। अर तू है ना, बहुत बढ़िया ढाल जाणे अगल्यां ने। इसे ना है जो जीजी ने ताने देंगे कि यो ना ल्याई, वो ना ल्याई। लाडो, तू बालक सै, तन्ने कोनी बेरा। अर पीसे कित तै लेके आऊं, मेरे तो नू चिंता हो रही है। छोरी क्यूकर घर तै ठाई जागी, सब किमे पड़ा है इब्बे तो। माँ, सारे काम सही हो जां टाइम सर। अर मेरी ताई बतावै थी, लोन के फार्म भरे जा हैं, लोन ले लेंगे आपां। हैं? और के, कहती अक ना, अर 10 से दिन भीतर लोन दे दे हैं, तो है ना, आपां उड़ै चालांगे, ठीक है? फार्म भर आवांगे, जीजी के ब्याह ती लोन मिल जाएगा आपां ने। आए सविता, आपां लोन लेवां, कदे अपने घर के कागज टिकवा ले, या तो बात नहीं है। ओहो माँ, तू तो बावली हो रही है, कुछ ना टिकवाते वे, हर महीने है ना किस्त भरनी पड़या करेगी, वो भर दिया करेंगे आपां। सविता, तन्ने तो मेरी सारी चिंता खत्म कर दी। आपां लोन ले ल्यां हां, अर किस्तां में लौटा देंगे उन ते पीसे। और के यार, चिंता ना करे, जीजी का ब्याह ना धूमधाम ते करेंगे, ठीक है? और हाँ। खामखा ही भड़क मत लिया कर तू। चल, ठीक और से। काम करण की जरूरत ना है, मैं आप कर लूंगी, भीतर चल। हाँ, चल फिर एक बार तेरी ताई धोरे चल लेंगे। हाँ, दिन में चल लेंगे। के बदतमीजी है या? बदतमीजी कोनी मैडम, आप तै कुछ बात करनी है। पर मन्ने तेरे तै कोई बात ना करनी, मेरा रास्ता छोड़। एक बार मेरी बात समझने की कोशिश तो करो जी, जिसा आप सोचो ना, उसा कोनी मैं। मन्ने कुछ सोचण की जरूरत ही कोनी, वो तो दिखण लाग रहा जिसा है, हाथ में सिगरेट, रास्ता रोकी खड़ा छोरियां का, और आवे के तेरे बरगां ने। छोड़ तो दी, बस मेरी बात तो समझो एक बारी। आप तै बहुत घणा प्यार करूँ और आप पे दिखी जाओ मन्ने, बैठदा ने उठदा ने, सो जब भी आप मेरे आँखां के सामने आ जाओ। इसा के जादू कर दिया आपने मेरे ऊपर? तेरा दिमाग तो ठीक है? प्यार प्यूर तू ये समझे है, हैं? प्यार इसने कह्या करे के? राह चालती का छोरी का रास्ता रोक दिया, इसने प्यार कहवै तू? प्यार की परिभाषा भी बेरा तने के हुआ है? कुछ नहीं। जी, आप कहोगे ना, मैं तो उस ढाल रहने तैयार हूँ। एक बार आप बताओ तो सही, किस ढाल रहना है? फिलहाल मेरे रास्ते तै हट जा और आइंदा बात ना तो मेरा पीछा करिए। मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ, कदे कोई सी डोली धोरै खड़ा पावै, कदे कोई सी डोली धोरै। यो आवे के, तेरे माँ बाप ने ये संस्कार दे रखे तेरे ताई? ना जी, माँ बाप ने तो बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं जी। मैं इन सब चीजां ना जानता, मन्ने बस आप तै मतलब है। घणा मजनू बनन ना, रहन दे, तेरे बस की बात ना है। हट मेरे रास्ते तै। के समझ रहा खुद ने? हाथ पकड़न की किस तरह कोशिश करी तने? लिमिट में रह ले, बता दी तेरे ते। माँ, एक बात तो सै। हाँ बेटा। माणस है ना, सपने देखण लाग जाए ना, तो नू कोन बेरा पाटता उसका कि कितना बड़ा सपना देख ले। मन्ने नू सोची थी, खेती की काल पैदावार 6-7 लाख रुपया की हो जाएगी। सारे धान गेर दिए, बता। इब काल बेटा, ये बारिश ने कर दिया यो घणा काम। हैं, सोची तो मन्ने भी थी, अच्छा जोटा लाग जा, किमे छाया बना लेंगे बेटा। हैं, और आगे भी किमे काम आ जाए। माँ, तू तो छाया बनाने की बात करण लाग री है। मैं सोचूं दिहाड़ी के रुपये कुकर पूरे होंगे, 30,000 भी खर्चा हो रहा है। अपने की बस की बात सै बेटा, या ऊपर आले की मर्जी सै। हैं, सोचां ते हम भी नू थे भाई, घणी सारी दे दे भगवान, अपने घर ने भी गेर ल्यां, किमे टंकी में भी घाल ल्यां, किमे खेत में भी, भगवान आच्छी दे दे तो मौजे हो जा। 6 किल्ल्यां का ठेका 2.5 लाख रुपये दे रख्या है और ऊपर 30-30 हजार रुपये खर्चा, कुकर पूरे पाटेंगे? गेहूं में ही पूरे कोनी होने। इस तै अच्छा तो या खेती छोड़नी ही पड़ेगी। बेटा, किसी बावली बात करे है, खेती छोड़ी के काम चाले सै, अपना धंधा तो खेती का। बेटा, कदे तो भगवान थोड़ा देगा, कदे घणा, देना इसे ने सै। बे माँ, एक बात है देने तू, 1 साल भुगत ले माणस, 2 साल भुगत ले, 5-6 साल हो गए अपने गेला नू बनन लाग रही है। तू तो चिंता ही बहुत करण लाग गया बेटा। मैं नू कहूं देना इसने सै, के बेरा इब काल कर दे मालिक मौज। इन हाथां तै गुडली होके घास पाड़्या था सारे धानां का, लेबर भी कोनी लगाई पाछे मन्ने तो। मन्ने बेरा बेटा तेरा के हाल हो रहा है। आगे मनोज, आज। बाबूजी आइए एक बार। दाऊ बेटी, उरे ना बेटा, देख, ओ नो बेटा। नशा नशा कर रहा भाई। माँ, मन्ने वा चाहिए है। के चाहिए सै? बता तो दे, किमे नाम को भी होगा उसका बेटा। माँ, हाँ। मन्ने 24 घंटे, सातों दिन वा दिखे, देख वा बैठी। अरे ओ, तेरा इसा मारूंगा ठा के बांगड़ में, और तू लंबा हो जाएगा एक में। कुण बैठी? तेरा दिमाग खराब हो रहा है के? ना रे, धमकाओ ना, बता देगा आराम से। कौन है भाई, कौन दिखा है तने, के सांग है यो? भाई, उस बिना ना रह सकता मैं, एक पल भी, 1 मिनट भी काटना मुश्किल हो रहा है मेरे ते। तू बताए नहीं के सांग है, लग रहा है पहेली बुझाने। किमे हो भी गा बेटा, बता तो दे। माँ, हाँ। उस छोरी तै मैं प्यार करूँ हूँ, मन्नै ब्याह करणा उस गेली। कर ले बेटा, बहुत अच्छी बात है, छोह में क्यों आवै सै? हाँ, कर ले बेटा। करणा ए सही तो। अरे किमे परिवार बातचीत, किमे मिला जुली परिवारां की, बड्डा छोटा किमे बातचीत कर, जिद्दे तो बणता हुआ काम है। नुए कर ले गदर देणी, के बेरा कौन किसी होगी, ओड़ै जेल में पां पीटेगी। ना भाई। तू बात कर लिए। बिल्कुल बढ़िया छोरी सै। तन्नै के बेरा भाई? अर चालदी सी सोहणी लागै, जणू तो परी चालण लाग रही सै। मेरी बात सुण ले, जीप में पां लटकते जाएंगे ना, वो भी सुथरे लागेंगे फिर। ना भाई, उसनै कह दी, वो पुलिस में कोनी पकड़ावै। बढ़िया छोरी है। बेटा, बात कर ले, एक बार बात करें तो। वा नू किनू ऊपर तै उतरी थी भाई, उसका परिवार किमे तो होगा। हाँ, परिवार भी है, वा बोली घर क्यां तै बात कर लूंगी मैं। करड़ा काम है माँ, पूरा बखत आ गया। तू चिंता ना करे, तू एक बार जाके ना देख आ माहौल ढाल, और फिर मन्नै ले चालिए। कित देख आऊं? उनकै ही, यो बतावै सै। मैं अंतर्यामी हूँ? यो तो नू कहै वा बैठी, तू नू कहै उनकै, के मतलब होया यो? घर तो सै उनका है। फिर बता नहीं किमे ठिकाणा। भाई, मैं बता दूंगा घर तो। बोल। काल मैं उसके घर तक चल जाऊंगा गेल गेल। एक बात बताऊं, छोटा है, छोटा बण के रह ले, घणा उतावळा ना होवै। घणी ब्याह की तावळ लाग रही के? देखिए माँ, भाई धमकाण लाग रहा है। बेटा, मैं बैठी हूँ, नू कुकर धमकावैगा, हैं? फिर तो यो ही रहेगा। सिर पे बैठा ले इसनै बढ़िया तरीके तै, दाऊ छड़ दम तारैगा यो, बुढ़ापे में कमा कमा दियो इसनै। माँ, कर लेगी ना उनके घर क्यां तै बात? कर लेंगे बेटा, तू चिंता ना करे। अच्छा। ऐसे मैं धमका दूंगी, तू घणा ना बोल रहा इसनै। हाँ, नुए उस दिन कह के टाल दिया था हमने, बढ़िया कंपनी में एंट्री हो गई थी इसकी, और आज 60-70 हजार रुपये तनख्वाह ले रही है। फिर ये बूढ़ा हो गया के, फिर कमा लेगा। भाई, इसे खातर खाली पड़ी वा पोस्ट ओड़ै। हाँ। भाई, मन्नै वा मिले बाद कमाण भी लाग जाऊंगा। सारे काम करेगा। ब्याह तै पहलां सारे नू कहा करें, तन्नै चांद पर ले जा लूंगा, तेरे खातर तारे तोड़ ल्याऊंगा, और वो महीना पाछै तारे बेरा नी कड़ै हांड्या करें मेरे। हाँ। किसी बावली बात करे सै? बे माया राम घणी मेरे समझता है बाहर। बाबू आ जाए ना, उसकै आगै इसका यो पागलपणा नहीं दिखाई दिए। बाबू किमे हरस खा ले तो बढ़िया रहेगा। मैं बात कर लूंगी, तेरे बाबू तै भी कर लूंगी। माँ, मेरा भाई किसा है यो? इसका दिमाग किसा सै, तू चिंता ना करे, ठीक सै ना? ठीक है माँ। रोटी बना रखी माँ? बना रखी बेटा। ठीक है, रोटी खा ले। संदीप। हाँ ताऊ। वो देख्या के रमेश, आधे घंटे नाम ले गया था, आया ना इब ताईं। तू रमेश नै तो छोड़, न्यू बता कित सुत्या है? क्यों, के हो गया? हो गया के? तन्नै तेरी औलाद का ख्याल ए कोनी। के बकण लाग रहा रे? तन्नै बेरा है मनोज कड़ै चल रहा, कड़ै नहीं। के चाल रहा है? अपणा बढ़िया कॉलेज में पढ़ाई करै सै, सांझ नै अपणे घर नै आ जा, खेल कूद कर ले सै। सुणे, एक छोरी है मधु नाम की, अर सुई गाम की है, ठीक है, उसके चक्करां में पागल हो रहा है। संभल जा, अरे संभाला जांदा हो तो, नहीं यो खत्म होगा। अच्छा रे, किन का है, म्हारी जात में के? हाँ, अर कई दिन तै चल रहा उसके चक्करां में, अर मन्नै बेरा पट्या ना, जब तेरे तै बताई है। फिर इसमें भड़क लेने की के जरूरत है भाई? आजकल के टाइम में तो यो चल रहा है, छोरा छोरी नै पसंद कर ले है अर छोरी छोरे नै। भड़क तो तेरै हो जाएगी, जब किमे गलत कदम ठा गया, ठीक सै, ना नू उनका रहेगा ना नू उनका। इसा काम करूँ ए कोन्या ना मैं, जा के उनके घर नै रिश्ता ले जाऊँ हूँ मनोज का, के दिक्कत सै? जै छोरी बढ़िया हुई तो अपणा करवा देंगे ब्याह। वा बातचीत कर ले, ठीक सै। बाकी तन्नै बढ़िया करया बेटा, ये बात तन्नै मेरे तै बता दी। सूना होके ना बैठै। सूना होके क्यां तै बैठूंगा भाई, माँ बाप तो अपणे बाळकां के बारे में सोच्या ए करें, हम भी अच्छा सोचांगे, करवा देंगे रिश्ता, के बात सै। तू बस मन्नै एक बात बता, तू उननै सही ढाळ जाणै है के? जमा सही ढाळ जाणूं हूँ। घर का बेरा सै? और के? चाल तो फिर, कर आवां बात चाल के। न्यू करिए, तू डगर जिए, ठीक सै, अर मैं चाल पड़ूंगा। अर घणा घम लट्ठा ना जोड़िए, खामखा या बात ना घणी बढ़ जाया करै। मैं इतना बावळा सूं के? दोनों जणे चाल पड़ांगे अर चुपचाप जाके बात कर आवांगे। अर जै रिश्ता समझ में आ जाए है, फिर तो इसी बात ए कोन्या। चलो, वा तेरी मर्जी है, मैं तो मिलवा दूंगा। ठीक सै तो। आ जाइए तो। अरे, की बाट देख लूं मैं। ठीक। घर दाल खत्म हो रही सै घर में। ठीक सै, आ जाइए अर बता दिए मन्नै। ठीक सै, मिल ले तो उन्नै कह दिए, न्यू ताऊ बाट देखण लग रहा है उड़ै। ताऊ। हाँ। यो घर सै, our new करिए, आराम तै बात करिए, ठीक सै, कदे तेज बोलण लग जावै। बाळक सूं मैं। बाळक आली कोनी, समझदार है तू। तेरे धोरै तो 24 घंटे ये बात हो सै, अपणे स्याणा किसे नै मानता ए कोन्या। राम राम। राम राम जी। राम राम जी। पहचाणे कोनी। कोई बात कोना, पहचान जाओगे चौधरण, हम भ्याणी तै आए हैं जी। म्हारे छोरे कै आपकी छोरी पसंद है, उस बारे में बात करण आए थे। मेरी छोरी का तो रिश्ता हो रहा है और अगले महीना में ब्याह है। रिश्ता ही होया है, ब्याह नहीं होया है ना जी, तोड़ दो। तोड़ दो? न्यू क्यूकर तोड़ देवां? ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी जी। सारी बात आड़े करोगे जी, बैठण की ना कहो। बैठण नै रह के रहा है, जब सारी बात हो ली क्लियर। अर किसकी बात कर रहे हो तुम? किसका रिश्ता लेकर आए हो? मनोज, जो तेरे चक्करां में पागल हो रहा है अर तन्नै पसंद करण लाग रहा। अच्छा। ये कौन मनोज है, किसका जिक्र? मेरा बेटा है जी, वो तो रोटी कोनी खावै। हम थमनै के जाणां, अर के थारे बेटा नै जाणां हम। वो ए लफंडर है जिसने बाइक ठोकी थी। बेटी, मेरा बेटा तो बहुत देवता बरगा, गलती किसे तै भी हो जा। किसी बात करै सै? बेटा, एक बात बता दूं, मेरी औलाद तै बढ़के मेरे खातर कुछ ना है। आज ती उसके दो चीज पसंद आई है ना, उसके कहण तै पहला उसके स्यामी ल्या दी मन्नै। इब उसके तू पसंद है। हाँ, तो मैं बाजार में बिकण आली कोई चीज कोनी, इंसान हूँ, मेरे भीतर जी है, अर मेरी जिंदगी मैं मेरे हिसाब तै जीऊंगी। मन्नै देखणा मन्नै किसके गैल ब्याह करणा अर किसके गैल नहीं। तू जाणती कोन्या मन्नै आच्छी ढाळा। हाँ, तो मन्नै जाणन का कोई शौक भी कोन्या। वो दरवाजा रहा, जा सको हट तै। देखो जी, रुक के ना मारो, खामखाई बाहर लोगां नै बेरा पटेगा, वो मजाक मानेंगे इस बात का। मजाक? मजाक तो थमनै बणा राख्या म्हारी जिंदगी का। बेटा। थारे छोरे कै पसंद आगी तो रिश्ता लेकर आगे, मेरी पसंद जाणने की कोशिश करी थमनै? फिर दिक्कत के है, कमी के है म्हारे धोरै? पूरे शहर में डंका बाजै है म्हारा। फिर डंका बाजै तो? छोरे में कमी है? उसमें अच्छाई के है? कमियां का पुतला थारा छोरा, लखण कोन्या उसनै बोलण का भी। एक बात बता दूं छोरी, मेरे छोरे की पसंद है, ज्यां तै आड़ै जिंदी खड़ी है, नहीं ती घेटी भींच कै मार दूं इतने। और आवै भी के थमनै? जोर जबरदस्ती आवै है, इस तै अलावा तो कुछ आंदा कोन्या। चले जाओ, लिकड़ जाओ मेरे हाँ, तो मैं भी देखूंगा इस घर में किसका रिश्ता होगा, किसका ब्याह हुआ है और कुण बरात लेकर आओगा। देखो जी, हम गरीब हाँ, म्हारे धोरै इज्जत के सिवा कुछ कोनी। माँ, नगर क्यों हाथ जोड़न लाग रही? मैं एक विधवा लुगाई हूँ। इज्जत देण लाग रहा हूँ, हजम कोना होती पर थारे, राज करेगी म्हारे घर नै। मन्नै इस राज की कोई जरूरत ना है, मैं गरीबी में दिन काट लूंगी। कोई बात कोना, टाइम बताओगा के होगा के नहीं। हम के धन ले जावां हाँ जी थारे तै, बेटी तो चाहिए। हाँ तो आंटी, आप समझदार हो, आपने सोचना चाहिए। रिश्ते जबरदस्ती तै ना जुड़्या करैं, दिल तै जुड़्या करैं। बेटी, मेरा बेटा तो तन्नै जी जान तै चाहवै सै, अर जुड़ रहा सै, और बोले। अपणे बेटा नै समझाओ जी, हम यो रिश्ता नहीं ले सकते, किते और ही देखो थम। म्हारा बेटा ना समझै जी, अपणी बेटी नै समझाओ, म्हारा रिश्ता डन सै। अच्छा, थारा बेटा तो बेटा, अर मैं कुछ कोनी। बात सुणे, मेरे छोरे की जिद है तू, और उसकी जिद पूरी करणा मेरा फर्ज बणा है। देख लूंगा मैं अपने आप। वो तो बखत बताओगा। आजा। कही थी ना तेरे तै आराम तै बात कर लिए। मानते कोन्या। ये किसे आदमी है? किसे आदमी के है माँ? मैं उस दिन धमकाऊं थी ना, तन्नै किम्मे नहीं कहण दी। तू के बोली? गरीब आदमी हाँ हम तो। इन्ने चक्करां में मर गए। तो मन्नै के बेरा था, ये नू रिश्ता भेज देंगे। इनकी हिम्मत कड़ै ती बढ़गी, मुंह ठा कै आगे करती अपणे। नू किस तरह रिश्ता तुड़वा देंगे? पीसा का रोब दिखाण लाग रहे हैं, मन्नै तो इब डर लागे मधु। तेरे कहण पै मन्नै ना सारी चीज बर्दाश्त कर ली, पर इब नहीं। इब मैं मेरे हिसाब तै करूँ, मन्नै जो भी करणा है। बेटा, रिश्ता तो मैं भी ना तोड़ना चाहती, गाम में इज्जत सै, जे एक बार रिश्ता टूट गया तो यो दाग हमेशा खातर लाग जाएगा। नू कही थी खुट्टा गाड़ दे, काम कै हाथ लगा के राजी कोनी बाबू बेटा कौण सा भी। खुट्टा काटण तो जा ही नहीं रही थी तू, गाड़ आई होगी अगले के। गाड़ के आई, बात करके आए सां, छोरा पसंद करे तो ब्याह तो कराएंगे। अच्छा, नू किसे की धी बेटी नै ठा ल्याओगे तम? अरे अगला रिश्ता कर राख्या, किमे तो डूब मरण का लेखा हो रहा थारा तो। फिर टूट जा रिश्ता, के नीम गड़ रही सै उनकी? तो अपणी गेल्या करा तो कोई। हाँ, अपणी गेल्या भाई करांगे हम तो। और मेरा तो छोरा सूख गया, चक्कर आण लागे, उनका किम्मे कोनी बिगड़े ना तेरा बिगड़े। यो कड़िया नहीं पहला दारा सिंह था ना, यो नूअर रखा गले। हाँ। हाँ। खातर चक्की मिली, तड़कै यो कोई हीरोइन नै पसंद करके बैठ जा, वाली आओगी। हम तो करांगे भाई, इसने पसंद करी तो जरूर करांगे। और तेरी कोनी मानां हम। मेरी क्यां नै मानो थे? हाँ। मेरी मान लो तो बड़सर काम नहीं हो जा। हाँ, कोनी चाहिए हमने बड़सर। के वा लाट साहब कै ब्याह होगी, मेरे छोरा बरगा छोरा कोनी है। तू एक माँ सै, अर माँ नै तो सोच विचार के बोलणा चाहिए। उसनै अपणी बेटी का रिश्ता कर राख्या सै, अर इब तम रिश्ता तुड़वाओगे तो अच्छी बात नहीं है यार। ना, जब मेरा छोरा मर जाएगा, अच्छी बात जिद हो जाएगी, के तेरे दिल नै शांति रूह नै। मैं तो नू चाहूँ हूँ, आच्छी ढाल सुथरी जगह ब्याह हो जा, दो माणस देखे अर दो माणस सुणे तो अच्छा लागे। अर इब के सुणेंगे? के सुणेंगे? मैं तो पहलां ए चाल रही थी म्हारे छोरे की बात है। तेरा के दर्द है? उंधड़ चाल रही तेरे छोरे की बात है। हाँ। मेरा सुसरा कड़िया मोड़ पर टकरा गया होगा, साला बावली बूच है, मेंटल बणावेगा मन्ने भी गेल यू। हाँ, तू तो परे रहिए, तू तो शुरू तै टांग अड़ावै सै। मैं तो रहूंगा परे नै, और थारे खातर सिर फुड़ाऊं मैं अपना। भाई की भाई चाह्या करे कि मेरा अच्छा भाई का घर बस जा। चाह्या करे माँ, तेरी बात मान ली मन्ने, लेकिन बात तो हिसाब सिर की हो, यू कौन सा हिसाब होया? हिसाब सही सै, अर मैं तो यो ही करूंगी, अर तू अपणा राह चाल। पछतावेगी। हाँ। देख लिए तू। जा तू, घणे ज्ञान ना बांटे, घणे ज्ञान ना बांटे। हाँ, तू मेरे पैदा है, मैं तेरे कोनी होई। इब नू बता दे, या म्हैस हॉस्पिटल में लेके जाणी है अक नहीं जाणी, कि या भी नू ससकै गी आड़ै? ना, आप दिखा ले तेरा बाबू, आप दिखा ले, तू तेरा काम कर ले जा। या 10,000 रुपया के ले जाए काटने वाले। हाँ, जीऊं सूं, मरी कोनी। हाँ, चंद्रो की ढाल नू कोनी खाट में हागूं सूं, सारा दिन डांगरां में रहूं सूं, मेरे डांगरां कानी कहण की जरूरत कोनी। आया सै बोलै सै उल्टा सीधा, एक खुट्टा रोपण की कही थी, इसका हाथ कोन लगा, छोरे कानी भाजै सै, ल्याऊं सूं रूंबा। हरीश। ताऊ, वो आण ला रह्या हरीश। डर ना जाइए, अच्छा खींच के ले लिए। आज तो डर हूँ किसे ते। इसी से बालक बहुत घणे देख रखे हैं। हेलो, हरीश, तेरा नाम के? मेरा नाम है जी। मैंने न्यू सुनी है, मंजू की छोरी का तेरा रिश्ता होया है। हाँ, हाँ, होया है जी। आपकी भी रिश्तेदारी है किमे? रिश्तेदारी तो बनने वाली है, जब तू बीच में तै हट जाएगा। मतलब के है जी आपका? के कहना चाहो हो? मतलब यो सै बेटा, उस घर में रिश्ता मत ना करे, टाल मार दे। सबकी भलाई इस समय। टाल कुकर होगी, मेरे घरक्यां नै करया अपनी मर्जी तै। सुन तो, तेरे घरक्यां नै मर्जी तै करया है ना, नाट भी सके है। जै तन्ने इस धरती पर रहना है, 100 साल जीना है तो सोच लिए, म्हारे गेली पंगा ना लेवे। मैं ब्याह करूँ हूँ, पंगा थोड़ी लेऊँ हूँ। अर ब्याह करण में पंगा लेना है तो कोई बात कोनी, यो पंगा ही मंजूर है मन्ने। साफ साफ एक बात बताऊं बेटा, वा छोरी मेरे छोरे के पसंद है, अर जो चीज मेरे छोरे ने पसंद हो, मैं उसने किसे भी कीमत पर हासिल कर लिया करूं। जै तू तेरे छोरे खातर सब कुछ कर सके है ना, मैं मेरे घर की पसंद खातर कुछ भी कर सकूं। घणी गर्मी है छोरे तेरे में ते। संदीप, जवान खून सै, उबाले मारन लाग रहा है, ठंडा कर देगी। कोई बात कोनी ताऊ, ठंडा करना पड़ेगा। ये तो प्यार तै समझावां हां, फिर म्हारा देखेगा ना रुतबा, जब देखिए तू। भाई, कुछ नहीं धरया इन बातां में, अर चप्पल ले ले हाथां में, ठीक सै? तू के कहे? जो म्हारे घरक्यां के चीज पसंद है, उन खातर सब कुछ कर सकूं। कुछ नहीं, तू उन तै दूर हो जाएगा। गलतफहमी का शिकार नहीं होया करते। दोनों ताऊ बेटा दही के भाव में कपास खा जाओगे, और तेरे डोड तो ने म्हारे टांड पे गुड़िया धरी है। गलतफहमी का शिकार तो तू हो रहा है। तू ना जानता मन्ने कि मैं कौन सूं। आदमी कीमत के लगा रहा सै? 60 रुपये। अर जब बंदूक की गोली में घल के चाले सै ना, तो आच्छे आच्छे ठंडे पड़ जाया करे। के तो घर में जाके चुपचाप मना कर दिए, ना तो 2 मिनट लागेगी। न्यू भी ना बेरा पाटेगा कि हरीश नाम का छोरा इस धरती पर रहा भी करता। समझ गया? खोद दूंगा धरती पे तै। काम ज्ञान तो कान का लाग दिए। चीज इसी है, आच्छे आच्छे ठीक कर दिया करे। तू भड़क ना लेवे, ये जान जी इनके घरक्यां दी नाटक आ। अर जे नहीं माने, फिर इनके घरक्यां का लगा दिए कान पे या। नाट जाएगा तो बढ़िया सै। आजा। ना खामखा और बात करनी पड़ेगी। भड़क ना ले। माँ, आपां ने जो लोन के फार्म भरे थे ना, मेरी ताई नू कहती काल आ जाएंगे मेरे पे। अच्छा है। हाँ, फिर आपां जाके ना सामान ले आवांगे और मधु ने गेला ले चाल पड़ांगे, उसकी पसंद का आ जाओगा सारा सामान। और के? और फिर तन्ने तो उसकी आदत का बेरा है, ना नुकर छाट्या करे, ना यो पीसा ले आए, यो पीसा ले आए। और मैं भी बढ़िया आली ड्रेस लेके आऊंगी बेबे के ब्याह में। ले आइए, ऊं भी तू कुछ भी कह, मधु की पसंद बहुत बढ़िया है। हाँ, पसंद तो बढ़िया है, जदे तो कहूँ अपनी पसंद का ही ल्याओगी वा सारा सामान। हाँ, आजकल जो चाल रहा है, मन्ने तो बेरा कोनी बेटी, थम देख लियो जो लेके आना हो। कोई बात ना, तू चिंता ना करे, आप ले आओ। राम राम जी। राम राम बेटा। जीजा नमस्ते। के बात, नू क्यूकर आणे होए? जीजा जाजा मन्ने ना कहो। क्यों बेटा, आप जीजा लागो हो तो? मैं यो रिश्ता नहीं कर सकता। रिश्ता नहीं कर सकते? क्यों? आप के कहण लाग रहे हो, रिश्ता नहीं कर सकते? कोई गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी है यो। सारे किते नू हो रही है कि मधु का रिश्ता हो गया, कोई दिन में ब्याह होण आला है, और थम इब नू कहण लाग रहे हो, मैं ब्याह कोनी कर सकता। थमने सारी बातां बेरा है, अर मन्ने तो बहू ब्याह के ले जाणी थी, मौत नहीं। जीजा, किसी बात करण लाग रहे हो थम? अर बात तो बताओ, बात के हुई? नू एकदम तै थम क्यूकर रिश्ता तोड़ दोगे? म्हारी के कोई इज्जत बेइज्जती कोनी? मेरी मधु में इतनी सी भी कमी कोनी बेटा। इतनी सी कमी होंदी तो मन करै मान भी जाऊं, उसमें तो कमी ए कमी है। और कोई छोरा पसंद करा उसने, अर जिसका वो छोरा है, उसका बाप गाम का छट्योड़ा आदमी है, धाप के गलीज और घटिया आदमी। तो इसमें मधु की के गलती है बेटा? पसंद तो वो करे है ना, मधु थोड़ी करे है। अर वे आए तो रिश्ता लेके उरे, हमने तो साफ नाट दी थी कि हम कोनी करां, छोरी का रिश्ता कर राख्या हमने। थारी गलतफहमी है या, दाऊं तसल्ली कर लो अपनी छोरी तै, एक हाथ तै ताली ना बज्या करे। जीजा, थारे किमे गलतफहमी हो रही है, अर मेरी भाण जिसी तो पूरे गाम में कोनी, जितनी सुधी वा है। मेरे गलतफहमी थी, लेकिन इब दूर होगी मेरी गलतफहमी, समझ में आई? जे कोई बात का नहीं बेरा हो ना, तो इतना बड़ा फैसला नहीं लिया करते। म्हारा तो सब किमे लुट जाएगा। मन्ने तो हर बात का बेरा लाग गया, मेरी आँख खुल गई। थामने कोई बात का कोनी बेरा। बेटा, ये झूठी बात सै, साची बात तो थमने बेरा ही कोनी। अरे एक बार मधु नै आ लेण दो, आप ना उससे तो बात कर लियो, वा खुद सफाई दे देगी कि वा कितनी साफ है, इसी कोई बात कोनी, दिमाग में गलत बात मत बिठाओ। मन्ने किसे की सफाई की जरूरत कोन्या। अर रिश्ते है ना, सफाइयां तै चाल्या करें। मेरे कानी है ना, आज तक किसे नै आँख ठा के भी कोनी देखी थी। अर एक मधु की वजह तै उन दो टके के आदमियां नै मैं गाल में हेर के मेरै बंदूक लगाई है। बेटा, मानू हूँ, म्हारे घर में कोई माणस कोनी, पर अपनी बेटी तै मैंने बहुत बढ़िया संस्कार दे राखे हैं। कदे आँख उठा के कोनी देखे वा, मुंह में जबान कोनी उसके। इतनी सी भी आँच ना आण दी हमने कदे अपनी इज्जत पे। थारी इज्जत के चक्करां में मैं मेरी इज्जत अर मेरी जिंदगी खराब नहीं करवाना चाहता। उननै मैं जवाब भी दे सकूं था, लेकिन मन्ने बेरा है, उन गंदे आदमी का गंदा खून में मेरे हाथ धांस के उन बरगा नहीं होना चाहता मैं। बेटा, हाथ जोड़ूं, रिश्ता ना तोड़े, मेरी बेटी नै कोई ना ओटेगा। अरे, इसमें म्हारी कोई गलती कोनी, म्हारी क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हो सारे गाम में? कोई क्यों कोनी ओटेगा? ब्याह द्यो अगला छोरा गै, जिब अगला इतना अड़ रहा है तो बता, हैं? थारी वजह तै मेरे घर की जिंदगी खराब नहीं करना चाहता मैं। थारा परिवार बहुत बढ़िया था, आप बहुत बढ़िया, लेकिन वे तो गंदे आदमी हैं। मेरी बेटी किस तरह खुश रह लेगी? हाथ जोड़ूं बेटा, यो जुल्म ना करे। मैं जोड़ूं जी आपके आगै हाथ, ये रिश्ता है ना, आज ए तो खत्म करके जाऊं मैं। अपनी छोरी नै और किते कोई ढंग का छोरा देख के ब्याह दियो। बेटा। माँ, संभाल अपने आप नै। तन्नै तो बेरा ना, जीजी इसा कोई काम ना कर सकती जिसतै अपनी इज्जत पे दाग लागे। अर इनकै कोई गलतफहमी हो रही है, जीजी नै आ लेण दे, उससे तो बात करांगे। तू रोवे ना। के बात, रोज रास्ता मैं रोक्या करदा तेरा, आज तन्ने मेरा रास्ता रोक लिया। दिख, पसंद आ गया मैं तन्ने। दिन में सपने ना ले, पूरे कोनी होंगे ये। सपने तो मैं तेरे दिन रात देखूं हूँ, और उन सपनां नै एक दिन पूरा भी करके रहूंगा। तन्ने के लागे है, मेरा रिश्ता तुड़वा के तू मन्ने पा लेगा? हाँ, तन्ने पाण खातर मैं कुछ भी कर सकूं हूँ। यो तेरा बहम था और बहम ए रहोगा। मैं तन्ने इस जन्म में तो के, आण आले सात जन्मां में भी ना मिलूं, समझ गया? मधु, तू नू तो बता दे, मन्ने तेरा के बिगाड़ दिया? अर तू मेरे तै इस तरह बात क्यों करण लाग रही है? मन्ने कोई गुनाह कर दिया? बस तेरे तै प्यार ए तो करा है, अर इस प्यार खातर तो मैं कुछ भी कर सकूं हूँ। कुछ भी के करेगा? जी तै मारेगा मन्ने, हैं? प्यार जी तै मारण खातर थोड़ी ना करया है, तेरे ती पाण खातर करया है, अर सात जन्मां का साथ निभाण खातर करया है। अगर दुनिया का तू आखिरी भी छोरा होगा ना, तो भी मैं तेरे गैल ब्याह कोनी करूं। अर पहली अर आखिरी बार एक वार्निंग दूं तेरे तै, आज के बाद अगर मेरा पीछा करया या मेरा आसपास भी दिख्या, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बता दी तेरे ती। नू तो बता दे, मेरे में कमी के है? तेरे में अच्छाई के है? छोरियां की इज्जत करना तू जाणता ना। हाँ, राह चलती कोई भी दिखगी, वा मेरी होगी। इसे नै प्यार कह्या करैं के? ना मधु, इसी बात करण लाग रही है तू। दिखे पीछे तो मन्ने किसे कानी लखाया भी ना है। ये मीठी मीठी बात है ना, किसी और आगे दिखाइए, मेरे पे कोई बस ना चले इनका, समझ गया? एक बार और सोच ले। सोच रखी है, एक बार फेर बताऊं तने, दुनिया का तू आखिरी भी छोरा होगा तो भी तेरे गैल फेरे ना ल्यूं मैं। कुंवारी मरना पसंद करूंगी, पर तेरे गैल ब्याह नहीं। आ गया तू? हाँ बाबू। तेरी ए बाट देखण लाग रहा था। बाबू, वा तो धमकी और देके गई मेरे ती। सारी बातां की बेरा मन्ने, सब काम करके देख लिया तेरे बाबू ने। जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना बेटा, आंगली टेढ़ी करनी पड़्या करे। ताऊ, ये पाछे ना हट जाइए, के तो अगले ने खत्म कर देंगे, अर के आपां ए, दो ही रास्ते हैं वे। तन्ने इसा लगा लिया मैं, अक पाछे नै पां खींच जांगा? ना भरोसा मन्ने तेरे ऊपर नू तो, जीत अपनी होनी है। चिंता ना करे बेटा, पाछे नै बिल्कुल कोनी होवां। मेरे छोरे में कोई कमी सै के? अरे ले, तेरे गैल सूं, जो कुछ करना सै, आज करके हटांगे। बाबू, जितना तू है, मन्ने के चिंता, बस किसे भी कीमत पर वा छोरी चाहिए। तू चिंता मत ना करे, उसने इसे घर की बहू बनाऊंगा मैं। आज के आर, के पार। के पार। लिकड़ रे बाहर। सुणै कोनी, तमने कोई बोलै सै? किधर तेरी माँ? माँ तो कोनी घरां। फिर बुला ले उसने। माँ। हाँ। कै दिन हो लिए थारे तै समझाते नै, नहीं मानो तो, हैं? क्यों हो गया जी? न्यू कही थी, अक उस घर तै रिश्ता तोड़ दियो अर म्हारे गैल जोड़ लो। के चाहो तुम? जी, रिश्ता तो वो छोरा आप ए तोड़ गया। जब उन गैल रिश्ता टूट गया था, तो म्हारे गैल क्यों ना जोड़ा तुमने? जब मेरी बेटी आपका बेटा ने पसंद ही ना करे, तो के फायदा? फायदा क्यों कोनी? राणी बणा के राखूंगा उसने। कित है थारी छोरी? कित है थारी छोरी? ताऊ। जा रही है जी। नू कोनी मानना, वो क्या करना, लातां के भूत बातां कोनी मानना। अब एक काम कर। बांगी हो रही सै। बुला उसने आड़े। आज इस टाइम तेरी छोरी गैल मेरे छोरे का ब्याह होगा। नू धक्का क्यां तै करो जी, ये जबरदस्ती के रिश्ते थोड़ी चल। जब माथे में तै लिकड़गी ना, मार ना देखे इसने, देख। 2 मिनट लगेगी राम तै मिलती है ना। बोलने की कोशिश ना कर लिए। मेरी बेटी ने छोड़ दो बेटा। संदीप। बांध इन्ने। आड़े खड़ी रही, हिलना चाहिए। हालना चाहिए। आप तो लुगाई हो, लुगाई का दर्द समझ सको। ना, मैं नहीं समझती, मैं मेरे बेटा का समझूंगी। छोरे की खुशी तै बढ़के म्हारे खातर कुछ ना सै, समझ गई? कित गई बुआ? बुला उसने, उसे का इंतजार खातर खड़्या हूँ मैं आड़े। नू कोन जाऊँ, उसने लेके जाऊंगा। तम नू ना मानो। बेटा, एक काम कर। छोड़ दिया हमने। लखावा के है, बसंती फंसगी गुंडा के। इब लिकड़न का राह कोनी। इस घर में के तो आज ब्याह होगा, ना तो कई अर्थी उठेगी। माँ। म्हारी के गलती है जी? थारी गलती या सै, अक तमने म्हारी बात मानी कोन्या, अर तेरी छोरी ने भी। बाबू, इनने बेरा ना था अक के चीज है, ये बेरा पाट गया के? घणी बोला थी उस दिन तो। बालको, थम आड़ै क्यां तै बैठे हो? बेबे, बेबे, तीन चार आ रहे हैं और ताई और बेबे ने पकड़ के बांध रहे हैं वो। कित, घरां? हाँ। आओ तो मेरे गेल। या बंदूक भी तेरे से प्यार करण लगी। ताऊ, डरे ना, छोटे छोटे रिंगटे हैं ये। रिंगटो, दिखा दो ना के हो तुम, पकड़ो इन्हें। और तू घणे बांधणे आओ मेरी मार बाणे। ए, सॉरी। गलती ना कर दिए बुड्ढे, ईब तक इज्जत कर रही थी तेरी, पर ईब नहीं। खोल मेरी मार बाणे, नहीं छह की छह इसका भीतर में ठोक दूंगी। बाबू, खोल दे, नहीं तो मार देगी मन्ने। खोल। मेरे बेटे, कुछ मत कर। खोल। बालको, पकड़ी राखियो ने, छोड़ियो ना बुढ़ली ने। अरे गिर लो आंटी, नीचे गिर, नीचे गिरो। हाँ, नीचे गिर ना, नीचे गिर। मेरे बेटे छोड़। क्यों? वा किसे की बेटी ना थी, किसे की माँ ना थी वा? बाबू, के करवा दिया यो? ए, चोंच ने बंद राख ले, यो सारा काम तेरी वजह तै हो रहा है। तन्ने के लगे है, तू जबरदस्ती करके मेरे गेल रिश्ता जोड़ लेगा? हाँ, हमारी बेबे को मारे थी। ए बेटी, छोड़ दे। और कोई रास्ता था हमारे तो? मेरा छोरा प्यार करा तेरे तै। प्यार कोनी करता यो, इसने प्यार ना कहा करते। प्यार का मतलब तो त्याग होया करे, और इसने क्या करया? जवाब दे मेरे ती। और तू और बड़ा हो के भी अपने बालक का गलत में भी साथ देण लाग रहा है। तेरे में तो इतनी समझ होनी चाहिए थी, गलत के है, सही के है। अगर अपने बालक तै थम अच्छी शिक्षा देते तो क्या आज ये दिन आंदा? नहीं, या सारी कमी थारी है, थारी परवरिश की है। मानो, होगी गलती मेरे तै, मेरे छोरे कुछ मत करे, सारा कसूर मेरा। आगे तो थारे घर धोरै भी दिखा ना गया। ये बेरा पाट गया। अपने पे पड़े ना, जब बेरा पाट्या करे इंसान ने। चले जाओ आड़े तै, अगर अपनी भलाई चाहो तो। मेरे घर का आसपास भी ना दिख जाइयो। लिकड़ो आड़े तै। लिकड़ ने। चल, चल, घणी ममता होती तने भी बेटे की। बेटे, बेटे का his दिखा था तने, और किसे का his ना दिखा था। दिखी नहीं सी ममता बावली। चप्पल फेरे पैरी, चल न, लिकड़ न तू आड़े तै। माँ, तू ठीक है ना? हाँ, मैं ठीक हूँ। जब तू टाइम पर ना आती तो बेरा नी के हो जाता आज। अरे बेटी, आज मन्ने गर्व है कि थम दोनों मेरी बेटी हो। थमने तेरे बाबू की इज्जत राख ली। चुप हो जा, रो ना। सब कुछ ठीक हो गया ना?